भैया हो, एक जनी के शादी भइल बा, वो अपने ससुराल आइल बानी और अपने सैया जी से कहतानी, अगल बगल के चर्चा सुन के कहतानी, का कहतानी, अगल बगल शिव चर्चा होला अच्छा लागेला। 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 ए सैया देखियती चर्चा में काका लागेला। ए सैया देखियती चर्चा में काका लागेला। ए सैया देखियती चर्चा में काका लागेला। भैया हो, सैया जी देख के अले चर्चा में और अपने मेहरारू से बोलत आने, का बोलत आने भैया, फुलवा लागेला औरी फलवा लागेला। फुलवा लागेला औरी फलवा लागेला। अच्छा लागेला। ए अम्मा जी देखियती चर्चा में काका लागेला। ए अम्मा जी देखियती चर्चा में काका लागेला। ए अम्मा जी देखियती चर्चा में काका लागेला। गुरु भाई गुरु बहना, अम्मा जी शिव चर्चा देख के आईनी और अपने बहू रानी से का कहतानी, बेलवा लागेला औरी धतुरवा लागेला। बेलवा लागेला औरी धतुरवा लागेला। बेलवा लागेला औरी धतुरवा लागेला। ए हो बेलवा लागेला औरी धतुरवा लागेला। ए बहू रानी देखियनी चर्चा में इहे लागेला। ए बहू रानी देखियनी चर्चा में इहे लागेला। ए बहू रानी देखियनी चर्चा में इहे लागेला। गुरु भाई गुरु बहना, वो औरतिया बाबा के बारे में अब अपने ननद से जाके पूछा था, का पूछा था भैया, अगल बगल शिव चर्चा होला अच्छा लागेला। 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 ए ननदो देखियती चर्चा में काका लागेला। ए ननदो देखियती चर्चा में काका लागेला। ए ननदो देखियती चर्चा में काका लागेला। ननद चर्चा में से देख के आईनी, अपने भौजी से बोलत आनी, भैया कैसे बोलत आनी, श्रद्धा लागेला औरी भक्ति लागेला। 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 ए भौजी देखियनी चर्चा में इहे लागेला। ए भौजी देखियनी चर्चा में इहे लागेला। ए भौजी देखियनी चर्चा
शिव चर्चा होला अच्छा लागेला। अगल बगल शिव चर्चा होला अच्छा लागेला। अगल बगल शिव चर्चा होला अच्छा लागेला। ए सैया देखे ती चर्चा में काका लागेला।